भाइयों राम राम, नून प्रणाम, जय श्री कृष्णा। तो भाइयों, आज आपने मतलब कवियां रे आपसरी में सवाल जवाब हुयोड़ा जका बताऊं। एक कवि पूछे दूसरे कवि ने, बहुत ही गहरी बात है, बहुत ही मतलब सुणने लायक बातां है, आप ध्यान हूं सुणजो। के सरवर पाणी किता घड़ा, किती दुनिया में बात, दरखत रे पान किता है तो किती मानखां री जात। केड़ो प्रश्न पूछ्यो है, बहुत ही गहरी बात है। पूछ्यो है कि भाई ये समुद्र भरिया है, हिबोळा देवे है, बहुत बड़ा बड़ा समुद्र है, इण मांय पाणी है जको किता घड़ा है। समुद्र पाणी किता घड़ा, किती दुनिया में बात, दरखत रे पान किता है तो किती मानखां री जात। जणा दूसरो कवि पाछो कांई उत्तर देवे कि सरवर पाणी दो घड़ा और दो ही दुनिया में बात, दरखत रे पान दो है तो दो ही मानखां री जात। तो पाछले स्याणा समझणा बैठा सुणता, बे मतलब विचार कर दूसरे कवि ने कह्यो, कविराज जी, आप तो बहुत ही मतलब इतनी मोटी बात ने बिल्कुल छोटी बात रे मायने आप तो उत्तर दे दियो। कि छोटी बात में की करूं? कि आ एक कवि पूछ्यो है कि भाई सरवर पाणी किता घड़ा, तो समुद्र मांय पाणी रो तो कोई पार ही नहीं है, अथांग जल पे मतलब पाणी चाले, बिनो तो आपां नाप तोल ही नहीं कर सकां ना, आप जको सिर्फ दो घड़ा बताया। और दुनिया रे मांय बात तो इतनी वेवे कि कोई मतलब कोई नींद आवे तो नहीं, भले हेठा पड़ो, बाकी तो रात अन दिन एक हीरकी मतलब मिले उठे जगह बात ही चलती रहे, मिनखां रे, लुगायां रे, टाबरां रे, कोई रे, आपरी जड़ी हकरी, सब बातां चलती रहे। और आप जको बात हम दो ही है। और तीसरी बात आप बताइयो कि दरखत रे पान हमूदा दो ही बताया आप। तो दरखतां रे पान तो लड़ाझूम बड़ा गिणीजे ही कोनी, अथांग मतलब माथे पान लागोड़ा। और चौथी बात बताइयो आप के भाई मानखां री जात दो ही है, तो जातां रो तो की पार ही नी है। जणा वो जवाब दियो जको वो कवि कहवे कि दो घड़ा तो यूं है समुद्र, यूं तो वो विस्तार है, बाकी समुद्र मायने पाणी दो घड़ा ही है। पाणी रो मतलब स्वाद दो तरह रो ही है, खारो अने मीठो, बाकी तो विस्तार है। तो इणनूं मतलब अलावा कोई थे पाणी रो स्वाद बता दो, या खारो या मीठो। कवि देख ने बोल्यो, बात तो सही है भाई, बाकी तो अथांग जल वो तो हमें खाली विस्तार है, बाकी पाणी दो घड़ा ही है, खारो या मीठो। तो के कविराज जी, आप कहो कि दुनिया में बात तो दो ही है, दो बात की करे कि भाई अब यूं तो दुनिया हारो दिन बा झिकाळ कूटे, बिनो तो कोई मतलब ठेडो नी है, दुनिया बे बातां तो भली करता रहो, पण बात रो नितार मतलब सार होई जाए हकरी न भूंडी। कठे कोई पांच आदमी बैठा बात करता होवे कि उठे कांई बात, कि बात हकरी करता, बढ़िया ढंग री बात करता। के कोई बैठा कोई बात करता है कि नहीं हो, भूंडी बात करता है, इनो तो कोई मतलब ही कोई नी, की सारांश ही नी है, हकरी या भूंडी। जणा दूसरो कवि के भाई बात तो बिल्कुल सही है, बात तो दो ही है। तो कविराज जी आप कहो कि दरखत रे पान दो है, दो पान की करे, पानां रो तो कोई पार ही कोनी, कि ओ तो सब विस्तार है। और उगता दरखत रे पान दो ही जो है, कोई दरखत उगो जके ने मतलब 5-10 पान दरखत कोई को उगो, उगतो दरखत होय बिने सिर्फ दो पान ही होय, बाकी तो सब वो विस्तार है। कह देना कविराज जी, आप कहो के जात के मतलब दो ही जो है दुनिया रे मांय, जातां रो तो कोई पार ही नी है, जेड़ो मानखा है, जेड़ी कोई अलग अलग जातां रा कई मानखा है। के बे जातां तो अठे एक अपनी एक खाली पहचान बनायोड़ी है, अठे बनायोड़ी जातां है, बाकी भगवान रे घरे, ईश्वर रे घरे तो जात दो ही है कि नर और नारी। कहे कि नर और नारी दो जात ही है, बाकी तो सब विस्तार है। कीकर के हमें आपां अठे बैठा हां, 10 आदमी आगू मतलब आधा किलोमीटर आगू कठूं आवता दिखे, जणा मायने कई लुगायां है, कई मिनख है, तो बिण मांय आपां ने आ ठा नी पड़े भई चौधरी है, इण मांय राजपूत है, इण में कोई अपने राव है या कोई मतलब बिणजारा है, कोई यूं ध्यान नी पड़े, ब्राह्मण है, और भगवान रे घरे जात बणोड़ी बस जणे दीख जाई के भाई चार पांच तो लुगाई आवे, चार पांच आदमी आवे। तो भगवान रे घरे जात है जकी दो हीज है। के कविराज जी, बात तो बिल्कुल सही है। जणा और पूछ्यो कवि ने, के कविराज जी, मतलब हाजी कांई चीज भली अन फूटोड़ी कांई चीज भली? जणा कवि कह्यो के गढ़ गुमड़ घटा नारेळ ईंडा जूण अफार, इतरा तो फूटा भला भाई सुख पावे संसार। गढ़ गुमड़ा हो जावे, अन बे जद तक नी फूटे जिते चैन नी पड़े, बस कुलबो करे, दर्द करता रहे। गढ़ गुमड़ घटा, घटा नाम बिरखा। अब हावण भादवा री बिरखा है, ऊपरूं मोटा मोटा डंपर, मतलब बादला पाणी भरोड़ा जावे, अन किसान खेतां मांयने बरसात बरसात तरसे, और ऊपर कर जावे जणे बांरी काया कळपती रहे कि हे भगवान, हमें बर जावे तो केड़ा। गढ़ गुमड़ घटा नारेळ, नारेळ जद तक बी नारेळी रे मांय वे, जिते बो कीं काम रो नी है, भले पड़ियो रहे, वो मांय रो मांय बो हूक जाई। और जणा बो फूटी नी, घटा मतलब फूटी, बिरखा बरी जणी बल महकरी लागी। और नारेळ, नारेळ ने ऊपरूं वा कुपरी फोड़ मांयनूं चिटक काढ़ां तो मांयनूं पाणी पियां, चिटक ही खाई जणा बिनो की हवाद आए। गढ़ गुमड़ घटा नारेळ ईंडा जूण अफार। ईंडा है तो ईंडा है ज्यूं ही भले बिने पक्योड़ा बे है ज्यूं ही पड़िया रो, जद तक मांय बच्चो बारे नी आवे जिते बांरो कोई सारांश ही नी है। गढ़ गुमड़ घटा नारेळ ईंडा जूण अफार, इतरा तो फूटा भला भाई सुख पावे संसार। और कवि कह्यो के जणा पछे ए तो फूटोड़ी भली, साजी चीज, साबत चीज कांई भली? जणा पाछो कवि कहवे कि ताल तलाई नैण मोती और मन, ताल तलाई नैण मोती और मन, इतरा तो हाजा भला ने पहली राखो जतन। ताल मतलब, ताल में आएगा ढोलक है, ढोल है, बीणा, तंदूरा, मतलब ढोल फूटोड़ो काम रो कोनी, ढोलक फूटोड़ी काम री कोनी, ताल कहवे। ताल तलाई, तलाई मतलब जोड़ो है भाई, बांध है, ए मतलब फूटोड़ा काम रा कोनी, ए तो हाजा वे जणे मांय पाणी भरिया रहवे, जणे हकरा लागे। ताल तलाई नैण आंखियां, आंख फूटोड़ी काम री कोनी, हाजी वे जणे हकरी लागे। ताल तलाई नैण मोती, मोती वे जको वो मतलब हाजो वे तो हीज काम रो है, बाकी फूटा पछे की काम रो कोनी। ताल तलाई नैण मोती और मन, ताल तलाई नैण मोती और मन, मन है जको फाटगो वे तो पछे पाछो जुड़े कोनी, वो की काम रो कोनी। तो ए बात मतलब हाजी चाहिजे। जणा और पूछ्यो कविराज जी के भाई नेड़ी चीज कांई भली? कहे के नेड़ी चीज कांई भली? जणा कवि कहवे कि ठाकुर दवारो पंडितो खेत पात परिवार, इतरा तो नेड़ा भला वे काम पड़े 100 बार। खेत नेड़ो वे तो बेता ही फेरो दियावां। पात मतलब पात वे शस्त्र, कोई हो गेडी हो गोचो हो, मतलब बंदूक हो, की खन्ने हो, तलवार हो, तो ए शस्त्र हथीको होणो चाहिए। हाँ, खेत पात परिवार, पात मतलब शस्त्र और परिवार है जो कोई नेड़ो होणो चाहिए। ठाकुर दवारो पंडितो खेत पात परिवार, इतरा तो नेड़ा भला भाई काम पड़े 100 बार। जणे कह सा कविराज जी, ए तो नेड़ी चीज भली, अळगी कांई चीज भली? जणे कह्यो के ठग जागीदार ने चोरटो, सगो जवाई धीव, इतरा तो अळगा भला भाई सुख पावे सब जीव। हैं के ठग, एक तो ठग आदमी मतलब खने नी होणो चाहिए। अबे तो ही ठग विद्या कर दे। घर रे खने ठग काम रो कोनी। ठग जागीदार, जागीदार वे तो मतलब पहली टाइम में जागीरिया राजा महाराजा रा गढ़ खने होता तो भाई गढ़ रे खने घर होतो तो आपरो काम भली उजड़ो और उठूं कह देता भाई ओ काम कर दो तो पहली बार काम करना पड़ता। तो जागीरियां री टेम रे मांय, राजा महाराजा री टेम रे मांयने जागीरदार हूँ थोड़ो घर अळगो होवे तो बढ़िया रहतो, मतलब घड़ी घड़ी रे मांयने खेचळ उठावणी पड़ती और घर रो काम छोड़ परो ने व्यारो काम करणो पड़तो। ठग जागीरदार ने चोरटो, चोर आदमी घर रे खन्ने काम रो कोई नी, घर रे मांयने बाकळ मांय 100 चीज पड़ी, कांई कांई चीज रो ध्यान राखे, बेतो ही आवे, चीज देखी बारे पड़ी ने उठाई ने घाली जेब में, वे पार बोलिया। ठग जागीरदार ने चोरटो सगो जवाई धीव। रिश्तेदारी है जो कोई घणी हाव खन्ने नी होणी चाहिए। सगो दिन उगे ही कोनी, हगा जी राम राम, रोजीना रा कहना राम राम। सगो जवाई, जवाई मतलब बेटी खन्ने परणेवड़ी नी होणी चाहिए। जवाई सा रोजीना ही घर थळी आगे ऊभा रहे। धीव, बेटी मतलब नेड़ी वे तो घर रे मांय थोड़ा बुरा तो थोड़ा बहुत ही मतलब आपसी में लड़ ले, झगड़ ले तो दौड़ परी सीधी आपरे पीर में आपरी इन भायां ने भिड़कावे। भाई मने थारा बेन यूं कह दियो, थारे होरो जी, मारे होरो जी यूं कह दियो। तो आपसी रे मांयने बे भायां रा मतलब खून खोले जो जा परान पावणा ने कूटा मारो कर दे, आपसी में लड़ाई हो जाए, लड़ बेटी अळगी वे, एन उठू आवे करे जितरी री बुझान, ने कोई उठू आवे, ने कोई बात। ए मतलब चीजां अळगी होणी चाहिए। ठग जागीरदार ने चोरटो सगो जवाई धीव, इतरा तो अळगा भला भाई सुख पावे सब जीव। तो भायां, अब इण मांय तो आपने मतलब ए इतनी बात बतावां कांई पछे वीडियो लंबो हो जाया करे। और लंबो वीडियो यार बाद रे मांयने यूट्यूब माथे, फेसबुक माथे लोग बहुत कम देखे। मैं मतलब आधा आधा घंटा री वीडियो में मतलब बातां एड़ी एड़ी छड़ाई हूँ। अगर बा एक मतलब बा राजा का मतलब पुत्र के प्रति मोह एक बात एड़ी है, जे अगर बिन बात ने पूरी ध्यान हुणी हुवे तो मतलब आदमी रो हृदय परिवर्तन हो जा, जिंदगी चेंज हो जावे। पण वे लोग ज्यादा हुणे कोनी, अड़ंग बड़ंग बातां होई, यूट्यूब माथे, फेसबुक माथे घणी देखी, ज्ञान री बात है बहुत मतलब कम देखे। इण वास्ते ई वीडियो रे मायने तो मैं आपने इतनी बताऊं और आगे और भी बलता ने ज्ञान चर्चा बताऊं। राम राम सा।